असां तन जी शेवा कंदा तो पोइ जीवन जा रोग कटबा आहिनि। जेकॾहिं मन जी शेवा कंदा तो पोइ असांखे सकून ऐं शांति फैलबी आहे। जेकॾहिं धन जी शेवा कंदा तो पोइ असांजी दरिद्रता ऐं दुख ख़तम थींदा। तंहिंजे करे असां पंहिंजो पाण खे उन सचे साईं जे मार वांगुरु हलाईंदे जे पंहिंजो पाण खे जोड़े रखूं। ऐं जॾहिं बि असां ज़िंदगी में ॾिसंदासीं असां टिनि चीज़ुनि खे असां कॾहिं रुकंदे न ॾिठो आहे। हिकु कंहिंजी जॻह, हिकु शादी, टियों धर्म स्थल या मंदर। असां कॾहिं बि ॾिसंदासीं कोई केतिरो बि मिसकिन हुजे, ग़रीब हुजे, कीअं बि हुजे, लेकिन जॻह जॾहिं बि हथ विझंदो पंहिंजो पाण कीअं आहे, थोरी देरि सवेल ठही वेंदी, कॾहिं रुकबी न आहियूं, घर ज़रूरु ठहंदो आहे। कुदरत हर सभिनी खे ज़रूरु ॾींदी आहे, छत्र छाया ज़रूरु ॾींदी आहे, तॾहिं बि इंसानु थोरो वधे। कंहिंजी शादी में न रुकबी आहे, कोई केतिरी रुकावट करे, कुझु करे, छा करे, हुजे न हुजे, लेकिन शादी दुख सुख में उहो पंहिंजो पाण थी वेंदी आहे। टियों कोई धर्म स्थल या मंदर, जॾहिं बि तैयार थिए तो उहो रुकबो न आहे, पंहिंजो पाण थी वेंदो। जेकॾहिं उहो रुकजी वेंदो आहे त सिर्फ़ु करण वारो रहिजी वेंदो आहे, जेको उनमें सहयोग न ॾेई सघंदो आहे, को वठी न सघंदो आहे। तंहिंजे करे इहे टे चीज़ूं जिथे बि हुजनि असांखे पंहिंजो भाग बणाइणु खपे। मंदर कोई बि हुजे, कंहिं बि धर्म जो हुजे, कंहिं बि संत जो हुजे, कंहिं में बि कुझु हुजे, त उन में असांजी हिकु बि सिर लॻणु ज़रूरु खपे। जेको असां पहुचूं उनमें कुझु न कुझु असांजो योगदान हुअणु ज़रूरु खपे। छाकाणि जेकॾहिं असांजे मंदर में बणाइण में कोई शेवा लॻल हूंदी आहे त अॻिते हली करे उते जेको नेम, ध्यान, सत्कर्म, चङाई, बहितरी जेका बि उते हलंदी आहे, उहा जंहिंमें उनजो कुझु लॻल हूंदो आहे, हक़ीक़त में उहो भागे भाईवार हूंदो आहे ऐं उनजो फल उनखे सदाई मिलंदो रहंदो आहे। हिते अॻिते पीढ़ियुनि ताईं उहो वधंदो ऐं वसंदो। ऐं जॾहिं असां उन सचे साईं जे द्वार ते ईंदा आहियूं त पोइ असां पंहिंजा दुख, दर्द, कष्ट, मंदायूं ॿाहिरि छॾे ईंदा आहियूं। पंहिंजे दिलि, दिमाग़, अंदर खे मालिक जी रहमत सां भरे ईंदा आहियूं, सकून ऐं शांती जे लाइ ईंदा आहियूं, आसीस पाइण जे लाइ ईंदा आहियूं। तंहिंजे करे असां उन सचे साईं जे द्वार ते जॾहिं बि वञूं, असां ॾिसंदा आहियूं जॾहिं कंहिं मंदर में वेंदा आहियूं, उते वञण सां पंहिंजो शीश झुकाईंदा आहियूं, दंडवत प्रणाम कंदा आहियूं, झुकी करे नमस्कार कंदा आहियूं। झुकी करे नमस्कार करण जो मक़सदु छा हूंदो आहे? झुकी करे नमस्कार करण जो मक़सदु हूंदो आहे जॾहिं असां पंहिंजो शीश झुकाईंदा आहियूं, हेठि थींदा आहियूं, त उन वक़्तु असांजो श्वास ॿाहिरि निकिरंदो आहे, यानी कार्बन डाइऑक्साइड ॿाहिरि निकिरंदी आहे। वरी जॾहिं शीश मथे खणंदा आहियूं त असांजो श्वास खणंदा आहियूं, जेका ऑक्सीजन सां भरबी आहे। यानी जॾहिं मालिक जे द्वार ते झुकूं असांजूं कार्बन डाइऑक्साइड वांगुरु सभु मंदायूं, ख़राबियूं सभु ॿाहिरि हली वञनि ऐं उहे छॾे करे शीश खणो, उनजी रहमत सां भरिजी करे ऑक्सीजन वांगुरु सरचार थी वञूं, सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाल थी। तंहिंजे करे असां उते पंहिंजूं मंदायूं छॾण ऐं चङायूं खणण जे लाइ ईंदा आहियूं। तंहिंजे करे हिन तीर्थ सचो सतराम तीर्थ धाम जो जेको निर्माण थिए, हक़ीक़त में जेका असां शेवा कयूं उहा त सही आहे, पर असां सभु मिली करे उनखे बणायूं अहिड़ो जेको असांखे मथो टेकण जो संदेश मिलंदो आहे, मंदाई छॾे करे चङाई सां करो। छाकाणि त असां सिंधी या जेके बि आहियूं इंसान, अॼु जंहिं दौर में असां गुज़रूं था
उन्हीं दौर में खुशी खुशहाली सुख और सुविधाऊं तमाम घणी हुई। पाण जेके भी आहियूं सभिनी ते मालिक जी एतिरी रहमत आहे जो हर कंहिंखे पंहिंजे खाइण खां वधीक आहे। जेको उन मालिक असां सभिनी खे अहिड़ो रखियो आहे जॾहिं त पंहिंजी उमिरि वारा जेके बि आहियूं पंहिंजो पाण खे ॾिसंदासीं सभु तक़रीबन ग्राउंड में आहियूं, सभु धरती तो थी करे मथे आया आहियूं, सभु हेठो थी करे मथे आया आहियूं। जॾहिं ज़िंदगी जी शायदि असांजी शुरूआति थी हूंदी सभिनी जी, शायदि कंहिंखे साइकिल बि मुश्किल सां हूंदी जॾहिं शुरूआति थी। ऐं अॼु पंहिंजे गाॾियुनि को जा फ्लाइट को पेर बि हेठि कोन्हे लहंदा। मालिक असांखे धरती तो खणी करे उॾारण ताईं पहुचाए छॾियो, उन एतिरो ॾेई छॾियो आहे। तंहिंजे करे मालिक सभिनी खे रोशनियूं पंहिंजे जीवन में ॾिसंदासीं पाण बतियूं बि ॿारियूं आहिनि, फानूसा बि ॿारिया आहिनि, गोला बि ॿारिया आहिनि, अंधारे में बि रहिया आहियूं। ऐं वरी अॼु अहिड़े दौर में बि आहियूं जिते ॾींहुं राति जो पतो बि कोन्हे हूंदो, सिर्फ़ु ॾींहुं राति ॿरंदा पिया हूंदा आहिनि, ॾींहुं राति राति हिकु हूंदी आहे। तंहिंजे करे अॼु जो दौर जेको आहे खुशी खुशहाली सुख ऐं सुविधाउनि जो दौर आहे। पर जॾहिं दुख ईंदो आहे त पोइ इंसान खे ॾिसंदासीं असां जेके बि आहियूं, जेकॾहिं पहिरियों ॾुख अचे ऐं पोइ सुख अचनि त पोइ पहिरियां ॾुख विसरी वेंदा आहिनि। पर जेकॾहिं ज़िंदगी में पहिरियों सुख मिलनि ऐं बाद में दुख अचनि त पोइ पहिरियां सुख ॾाढो सताईंदा आहिनि, ॾाढो ॾुख ईंदा आहिनि, ॾाढो यादि ईंदा आहिनि। तंहिंजे करे जीवन में सुख तो हुजनि पर मालिक जी रहमत सां असांजी ज़िंदगी में कॾहिं ॾुख न अचनि, तकलीफ़ न अचे, उहो असांजी ज़िंदगी में कॾहिं बि न अचे। सदाई ख़ुशी ऐं ख़ुशहाली हुजे, मालिक जी रहमत हुजे। ऐं असां सभु इंसान हक़ीक़त में कर्मनि ते यकीन रखंदा त जहिड़ा कर्म कंदासीं तहिड़ो फल पाईंदासीं। तंहिंजे करे असांखे ॾुखे वक़्त में पंहिंजो पाण खे कीअं बि हलायूं असां हली वेंदासीं। पर शहंशाह सतगुरु साईं सतरामदास चवंदा त जॾहिं वक़्तु सुखियो हुजे उन वक़्तु पंहिंजा पेर ज़रूरु संभाले करे हलो। छाकाणि जॾहिं वक़्तु सुखियो हुजे ख़ुशियुनि वारो हुजे त उन वक़्तु पंहिंजा पेर पंहिंजी सम्झ पंहिंजी ॿुधी खे खोले करे हलो। छाकाणि त कोई अहिड़ो कर्म न थिए जेको वरी असांखे दुख अचनि, पर असांखे अहिड़ा कम थींदा रहनि जंहिंमें सुख ई सुख मिलंदा रहनि। मालिक जी राम रहे, बहितरी मिलंदी। तंहिंजे करे मालिक असांखे जेतिरो वधायो आहे वसायो आहे हक़ीक़त में असां ओतिरियूं चङायूं ऐं बहितरियूं कयूं जीअं उहे सुख उहे रहमतूं सदाई असांखे असांजे ॿारनि खे अॻिते संसार खां अॻिते उहे आसीसाऊं असां पाईंदा रहूं। ऐं उनजे लाइ ॿ चीज़ूं असांजे जीवन में हुजणु खपनि, शेवा बि सिमरन बि। तंहिंजे करे अॼु जे दौर में गुज़रूं था उहो हक़ीक़त में कार्बन डाइऑक्साइड खे झुकी करे कढण ऐं ऑक्सीजन खे खणण वारो दौर आहे। तंहिंजे करे असां पंहिंजूं मंदायूं छॾे वञूं, मालिक दर चङायूं खणी वञूं। तंहिंजे करे असां जॾहिं मालिक जे द्वार ते अचूं तीर्थ धाम थिए जेको शेवा मूं थिए, पर मां चवंदुमि त असांजो कुझु न कुझु उहो ज़रूरु लॻे जंहिंमें असां पंहिंजी मंदायूं छॾे चङाइनि में कुझु बणाए रखूं सघे थो कुझु थींदो। असां पंहिंजो पाण खे कॾहिं ॾिसूं, जेके बि आहियूं असां कुझु हिकिड़ो ज़रूरु कयूं कॾहिं बि जॾहिं असांजो मौक़ो मिले। जेका चीज़ असांखे ख़राबु लॻे, जेका चीज़ असांखे बुरी लॻे, जेका चीज़ असां पंहिंजे ॿारनि खे न ॾिसी सघूं, सिर्फ़ु ईअं ई सम्झो कुझु खाधो हुजे, कुझु पीतो हुजे, कोई इस्तेमालु चीज़ हुजे, कंहिं अहिड़ी जॻह ते वञणु हुजे जिते असांखे इहो न लॻे त असांजा ॿार इन पासे वञनि असां उनखे न ॾिसी सघूं। छाकाणि जीअं असांजा ॿार आहिनि तीअं असां बि उन मालिक जा ॿार आहियूं सभु। जेकॾहिं असां पंहिंजे ॿार खे ग़लति थींदो या ग़लति कंदो नथा ॾिसी सघूं त उहो मालिक उहो ईश्वर उहो सतगुरु असांखे कीअं ॾिसी सघंदो। उहो बि त चाहींदो मुंहिंजा ॿार अहिड़ा थियनि जहिड़ा असां पंहिंजे ॿारनि खे चाहियूं था। तंहिंजे करे जेका चीज़ असां चाहियूं त असांजा ॿार न करनि
पर असां में उहा ग़लती आहे खाधे पीते जी, उथी वेठी जी, तौर तरीक़े जी, कुझु बि। ऐं जेको बि ग़लति कमु असां कंदासीं, कुझु इस्तेमालु कंदासीं, उन ज़ाहिर ख़र्चो थींदो। ऐं जेको ख़र्चो थींदो, करण सां ख़र्चो बि थींदो, पाप बि थींदो, दिमाग़ बि ख़राबु थींदो। तंहिंजे करे जेका चीज़ असांखे ख़राबु लॻे, असां सिर्फ़ु उन वक़्तु उन मालिक खे, सचे साईं खे यादि कंदे उहा उन वक़्तु उहा ख़राबी इस्तेमालु न कयूं। उन मां जेके पैसा बचनि उहे उन सचो सतराम तीर्थ धाम ते लॻायूं, त जेका भलाई मुंदाई छॾे करे जेका चङाई जी पीड़ लॻंदी, उहा असांखे एतिरो वधाईंदी, पाण त वधंदासीं, पोयनि खे आशीर्वाद मिलंदी रहंदी, अॻिते स्वर्ग जा द्वार खोले छॾींदी, असांखे सभु कुझु ॾेई छॾींदी, सभु कुझु मिलाए छॾींदी। तंहिंजे करे पाण सभु उन सचे साईं दर शीश झुकाइण आहियूं, उन जी आशीर्वाद पाइण आहियूं। ऐं आशीर्वाद जो मक़सदु हूंदो आहे जोड़णु। जंहिं जुड़ण सां असां संसार में सुख ऐं अॻिते ॼाम ध्यान सां स्वर्ग पाए उन मालिक सां जुड़ी वेंदासीं, उनखे पाए सघंदासीं। तंहिंजे करे असां ॼूं पंहिंजो मंदायूं, ॼूं पंहिंजो ख़राबियूं, लेकिन जीअं असांखे कुझु न कुझु ॾियण जी आदत पवे, इन करे असांखे जेको बि कुझु थिए ज़रूरी न आहे, जेतिरो बि पहुचे असां उन शेवा में शामिलु ज़रूरु थियूं। जीअं असांखे ॾियण जी आदत पवे, आदत ईअं थींदी आहे, उहो जीअं हिकिड़ो फ़क़ीर हर रोज़ु भिख्या करणु वेंदो दर दर ते, सो हिकिड़ो घर हूंदो त जीअं भिख्या कंदो त उनखे उते जेका ॿुढड़ी माई हूंदी कुझु न कुझु ॾींदी, कॾहिं अन्न, कॾहिं अचो, कॾहिं कड़े, कॾहिं रोटी, कुझु बि। त कुदरती उन माई पुट जी शादी कई, उनजी नूंहुं आई, नूंहुं नौजवान हुअसि, सो फ़क़ीर रोज़ु वठी वेंदो त उनखे अंदर में गुस्सो ईंदो, कावड़ ईंदी, त रोज़ अचे थो फ़क़ीर वठी अचे थो, पर कुझु अंदर में मूंखे पसंदि न ईंदो नूंहं खे। ऐं हिकिड़े ॾींहुं उहो फ़क़ीर जीअं आयो, कुदरत जी ससु करे ॿाहिरि वियल हुई, जीअं उन घुरियो त नूंहं खे त अॻे ई हूंदे चढ़ी खड़ी हूंदी, हुनजो रोज़ु वठणु ईंदो आहे। सो हिकदमि कुदरती उन काठियूं ॿारियूं रोटी पचाए, त जेका केरी हुई रख हिकिड़ी अछी थींदी आहे, सफ़ेद रख थींदी आहे, त सफ़ेद रख चुल्ह में पई आहे, इन रख जो जेको आहे केरी जो बुक भरियो, बुक भरे आई फ़क़ीर खे ॾियण। फ़क़ीर पंहिंजी ॻोथरी खोली ऐं उहा वठी छॾी, त फ़क़ीर सां गॾु पोयों शेवादारी काॾो। उन पुछियोसि, चए साईं ॾिठी सही माई छा खड़ी आई, उनको पुछे तोखे घणो वक़्तु थियो मां सां गॾु रहंदे, उन चयो मूंखे 2 साल थिया आहिनि तोसां गॾु रहंदे। चए तोखे 2 साल थिया आहिनि, मूंखे 22 साल थिया आहिनि भिख्या कंदे, मूंखे परेगो पवंदो पियो, पतो पवंदो आहे, कणिक जो अचो हूंदा त उहा ॻोथरी खोलींदो आहियां, जूअर जो हूंदा त उहा खोलींदो आहियां, कणिक जो हूंदा त उहा खोलींदो आहियां, चांवर जो हूंदा उहा खोलींदो आहियां, मां नथो सम्झां कहिड़ी खणी ईंदी पई आहे, मूंखे पतो न आहे। चइसि पोइ तूं सम्झो बि सही, तो रख खणी ईंदी पई आहे, उहो वठी करे सॼो अचो ई ख़राबु करे छॾी, पोइ वरितई छो। चए ॾिस न, हे नई शादी करे आई आहे, इंजी ससु मूंखे रोज़ु भिख्या ॾींदी, सोचारियुनि खे ॾियण जी आदत कोन्हे, रोज़ पंहिंजो मुंहुं ख़राबु करे अखियूं ॾेखारींदी। अॼु कहिड़ी बि सही ॾियण जी आदत पियास, अॼु कहिड़ी ॾिने सुभाणे पंहिंजो पाण अचो खणी ईंदी, काॾे वेंदी पंहिंजो पाण। सो हक़ीक़त में जीअं असांखे ॾियण जी आदत पवे, पर असां सभिनी खे यादि रखणु खपे, असां इहो कॾहिं बि न भुलिजूं, असांखे ॾियणियूं पंहिंजो मंदायूं ऐं बुरायूं असांखे सही इंसान थियणो आहे। असांजे जीवन में कॾहिं ॾुख न अचे, असांजे जीवन में अचे सुख। असां पंहिंजा कुकरम ख़राबियूं जेके बि हुजनि उहे भेट कयूं, कार्बन डाइऑक्साइड वांगुरु उछलाए छॾियूं, ऐं ई तीरधाम मालिक जी रहमत सां जेको बि जंहिंजी शुरूआति थी रही आहे, शुरूआति थी आहे, मालिक रहमत सां बणिबो त ज़रूरु। तंहिंजे करे उहो आशीर्वाद वांगुरु असां सभिनी खे उन मालिक दर इहा ई अरदास सदाई जोड़ण ऐं उन मालिक सां मिलाइण जो केंद्र बणिजे, जिते असां सभु प्यार मोहबत सिक ऐं भाव सां हली करे उनजे सिमरन श्रद्धा शेवा सत्कर्म सां एतिरो जुड़ी सघूं जे सिर्फ़ु असांजी क़ौम न पर पूरी इंसान ज़ात, पूरी मानवताउनि सां जगमगाए, उन सां मालिक जी रहमत सां जुड़े, ख़ुशी ऐं ख़ुशहाली फैलिजे, उन मालिक जी रहमत सां जुड़े।